ऐ मुझा परवरदिगार असा तुझी केड़ी केड़ी नेमत के ठुकराइंदासूं। ऐ मुझा रब जड़ी तरह गुलाब के गुलन की खुशबू रंग के रूप कयामत ताईं कायम रहंदी तेरी तरह मुझा परवरदिगार असा जी सदा सुहागण सिंध धरती के कायम दायम रख जा। ये धरती गुलाब के गुलन वगर हमेशा महकंदी रहे। ये सिंध धरती असा के अल्लाह ताला दी है जैसे सिर्फ सिंधन जो हक है। ऐ धरती मां की हिफाजत कर हर गैरतमंद सिंधी पुट ते फर्ज है कि असा जो मुर्शिद लतीफ फरमाए तो एक चू बी चोए छरिन की न जवान ओह इंसान जेके नंगन ता निसार बुधी खड़ो है धरती जा वारसो। ये धरती मां वेरन के चंबन में वरी चकर जी वई थो। इन धरती ते वरी नवा हला कोई चंगे स्थान पैदा थिया आहिनि। सुहागड़ी जो सुहाग ॿाहिरनि जा पटका न्याणियुनि जूं पोतियूं मासूम ॿारनि जा टैक ऐं अवर जे सिरनि मथां अजरको लाइण जा साबा कया पिया वञनि। असा जो सिंधु दरिया रोके सिंध धरती के ऋण पट में तब्दील करने की साजिश कई पे वजे पर न एक बड़ी बशर में यह ताकत ही ना है जो असा जो सिंधु दरिया रोके सिंध धरती के ऋण पट में तब्दील करे। पर क्या करे के ये नापाक साजिश कई तो कोई धरती मां पांचे दुख में वरी के तोता के जन्म दी वरी के दुला दया खान के जन्म दी के वरी होश में शीदे के जन्म दी जो वरी जिंदारो आन दो तो मरवेसो पर सेन तो ना देसो मरवेसो पर सेन तो ना देसो कर के एक सिंधी ते ना है वक्त चलते तो समूरा सिंधी बाजो बीचा विचारे धरती मां जे नंगे नाबूस दे ना बाजे चाल जो नसराम दी का कोई पे हरकत ना टदासु छो जो असा सिंधी गैरतमंद हो भाई। असा सिंधी गैरतमंद को भाई पर फर्दी इज्तिमाई तौर ना असा सिंधन जी हिक मां ना है। असा सिंधन जो अमड़ो है हिक मां हिक 9 महीने असा के पंजे पेट में पालींदी है। 9 महीने का पोइ जॾहिं असांजो जनम थींदो आहे तो हाजी जन्मा असां जे मथां कोसो वाब बर्दाश्त न आहे कदी ऐं असीं जंहिं जवान थींदा आहियूं त कंहिं गैर जी आंदर पंहिंजे माउ जे मथां बर्दाश्त न आहियूं कंदा हथे खाली कलेशिकोप जो मुक़ाबिलो कंदा आहियूं पंहिंजी माउ जी इज़त हिफ़ाज़त कंदा आहियूं उन माउ जे लाइ केरु न असां गैरत कया आहियूं। पर कंहिं सबब जे करे जॾहिं असां ई जहान छॾे वेंदा आहियूं त ॾाढो दुख थींदो आहे। जिजल माउ खे जिजल माउ छुरी पवंदी आहे पार कढंदी आहे उहा जिजल माउ जेका असांजे मथां कोसो बर्दाश्त न आहे कंदी चंद कलाकनि खां पोइ चवंदी आहे त मुंहिंजे पुट जे लाश खे खणी वञो किथे जो लाश बदबू न करे वञे। ऐं ॿी असांजी माउ ही धरती माउ आहे उहा कॾहिं कोन चवंदी आहे त मुंहिंजे पुट जो लाश बदबूदार आहे मुंहिंजे सीने में दफ़न न कयो। ही धरती माउ असांजो बदबूदार लाश ता क़यामत ताईं पंहिंजे सीने में दफ़नाए छॾे थी। अॼु हिन जा टुकड़ा टुकड़ा कया पिया वञनि अॼु हिन जी सींद खे मेरो कयो थो वञे उते असां सहुरे सिंधनि खे गैरत छो नथी अचे। एॾे शाहूकार सिंध जा वारस हूंदे असां ज़मानी गभे जे लाइ मोहताज आहियूं। सिंधु दरिया जा वारस हूंदे पाणी लप जे लाइ मोहताज आहियूं। ॼण त असां पंहिंजे वतन में जिला वतन थींदा पिया वञो जिला वतन थींदा पिया वञो।